देखी के लइकी के जोनी उफानो कि देखी के तोहरा के हो जाला खड़ा हमसे मारा वाला हमर बाटे इतना बड़ा। हार गई घूमी घूमी सारा जिला कवनो से भइल जवानी हमर ढीला। हार गइल बाड़ू अगर घूमी घूमी जिला एड्रेस बताव तनी हमारा से मिला। तो का हाल बा भाई लोग, हम आशा करता नहीं कि तुम लोग ठीक हो बा। आज के वीडियो जो है ना बहुत गांड फाड़ होके वाला बा, ऐसे कहता नहीं वीडियो अंत तक ले जरूर देखिया, स्किप बिल्कुल मत करिया। और यहाँ ये वीडियो जो है ना खाली मनोरंजन खतिया रवा लोग के हंसावे खतिया। हार गई घूमी घूमी सारा जिला कवनो से भइल जवानी हमर ढीला। ई का कहता रू ए भौजी, तनी फिर से कहता, समझ में तनी कम आइल बा, तनी फिर से कह। हार गई घूमी घूमी सारा जिला कवनो से भइल जवानी हमर ढीला। अच्छा ए तन्ना जे भौजी तोहरा अपन जवानी ढीला करावे के बा, अब केहू ढीला ना कर पावता, जिला जिला घूम के तू हार गइल बाड़ू, इहे काहे के मतलब बना। लेकिन हमरो सुनला कि हार गइल बाड़ू अगर घूमी घूमी जिला एड्रेस बताव तनी हमारा से मिला। एक और बहन जो तो नूरा के एक बेर हचाक से मारब ऐसा ना कि मुंह से खून फेंक देबू, बुझाइल। अब अगर ना ऐसा भइल त गाड़ दे दी और का। हमर फेरा में जे पड़ो बेटा मोर जोई दे। देखा ये भौजी हमारा तोहरा फेरा में रह के कोनो शौक ना बाटे, हम तो सोचत तानी कि तोहार भलाई हो जाए, कहे से तोहार जवानी के ढीला ना कर पावता। यही से हम कहनी है कि हमारे एड्रेस ले लाब, हम जवानी तार ढीला कर दी। ऐसा ढीला करब कि ओकर बहन तो गीला ऐसा होई ना कि बहुत रही गंगा मौसी, समझ लू। देखी के लइकी के जोनी उफानो आए तान्या जा भौजी तू कह तारू कि देखी के लड़की जनी उफाना, तो हमरो सुनला कि देखी के तोहरा के हो जाला खड़ा हमसे मारा वाला हमर बाटे इतना बड़ा। बेसी अवकात से तू बाबू जोनी बनो। ना ये भौजी ना, कसम से कहते क्रिया खा के कहतनी यार कि हम एकदम बेसी औकात से ना बढ़तनी, सही में इतना बड़ा बा, समझ लू। अगर चेक करे के बाद आवा चेक कला, तहर जवानी ढीला ना कर पाई तो कहिया। अभियुक्त मनीष कश्यप और युवराज सिंह अभी तक ईओयू के समक्ष जो पूर्व की एफआईआर थी 3/23 हे ई मनीष कश्यप और युवराज का कोई हो कि एफआईआर हो गइल, हमरा पते नहीं खे। तनी बतावा, हम पूजा भौजी के अपना बता दी। करते रहे उनका से हमेशा आई लव यू कहते रहे, भतार बनावत रहे, सपना देखत रहे, फोटो लेके सुतत रहे, और जब वो जेल चला जाइए तो बताओ भौजी के का हुई। तो कहा तो हम बता दी भौजी के। ए भौजी पूजा पांडे भैया तो जाता रहे जेल, अब का हुई हो। गजब के नीति बा, गजब सरकार हो, सच्चा इंसान के बा, जीवन धिक्कार हो। गजब के नीति है, गजब सरकार हो, सच्चा इंसान के जियल बैल बा बेकार हो। का करबू ई सब जमाना। और का कहता रू सुनावा। रोहे जरूरत चाहिए फाइयार के, कहीं फंसा होल जाता पुलिस पत्रकार के। रहे जरूरत का एफआईआर के, सही का तारू ये पूजा भौजी। लेकिन का करबू मनीष भैया में ना कुछ आदत ऐसा रहे कि हमारो ना अच्छा लागत रहे। कैसे मैं एगो वीडियो देखने रही उनकर कि एगो टेम्पू वाला सवारी बैठा के रोडे पे जात रहे, और टेम्पू या रोक के और टेम्पू ड्राइवर के 2-4 गो थापड़ रोडवे पे जमा देना। ठीक बा, एगो पत्रकार बड़ा समझा सकत, बड़ा मारे के हक नहीं खे। यही से कहत नहीं ना भौजी कि कोनो आदमी के भेजा सनक गइल होई और जाके थाना में एफआईआर कर देले होई, ओकरा आगे तू का कहता रू बतावा। बस भाई लोग आज की वीडियो करता नहीं है खत्म। अगर वीडियो झाड़ में भी अच्छा लागल हो ना तो वीडियो के लाइक करिए, चैनल के सब्सक्राइब करिए, कमेंट करके बताइए कि वीडियो कैसन लागल, और यहाँ शेयर करल ना भूलिए भाई लोग। ठीक बा, कंजूसी जन कराया तो लोग वीडियो देखेला लेकिन सब्सक्राइब ना करेला, कमेंट ना करेला और लाइक ना करेला। कंजूसी जन करा भाई लोग, सब्सक्राइब कर दो चैनल के यार फट से।